प्रणाम भाई लोग, स्वागत बा आप सबके भोजपुरी फैंस क्लब में। चलिए आज बतावे जा रहा बानी कि आखिरकार निरहुआ छोड़ देले आम्रपाली दुबे के। जी हाँ, पिछले 20-25 फिल्मों से जौन जोड़ी चलत आ रहल बा ओकर टूटे के संभावना हो गईल बा। जी हाँ, निरहुआ के इस साल एगो फिल्म आ रहल बा जौना के नाम है जिगर। जिगर के डायरेक्टर के एगो ऐसन लड़की के तलाश बा, एगो ऐसन हीरोइन के तलाश पे जे पतला होके और उस फिल्म के शूटिंग में या सीन में फिट बैठ जाओ। जो में आम्रपाली दुबे फिट नहीं बैठ पावत, लेकिन उनका दूसरा हीरोइन के तलाश बा। तो निरहुआ और आम्रपाली के हो सकता तो ये फिल्म में जोड़ी टूट भी जाए, लेकिन डायरेक्टर इहो सोचता रहे यदि हीरोइन ना मिली तो आम्रपाली दुबे भी ए फिल्म में काम कर सकता रही। अभी एक कोनो फिक्स नहीं के भाई, आम्रपाली भी काम कर सकता रही या ना भी कर सकता रही, लेकिन डायरेक्टर के कोनो अलग हीरोइन के तलाश बा। तो इनकर जोड़ी टूट भी सकता या भी ना भी टूट सकता और फिल्म महिला के बाद ही बुझाई। ऐसा खबर खातिर हम वीडियो के लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के शेयर करी, कमेंट करी। बाय बाय, टेक केयर।